पुसौर के ग्राम पंचायत गोतमा आश्रित ग्राम ठाकुरपाली में छत्तीसगढ़ राज्य शासन के वित्त मंत्री एवं रायगढ़ विधायक ओपी चौधरी हर बीजेपी कार्यकर्तागण के गरिमामय उपस्थिति में ठाकुरपाली बीच बस्ती में पहुंचिस हे, जहां वित्त मंत्री विधायक रायगढ़ के गरिमामय आत्मीय स्वागत सत्कार किया गिस हे, जहां आयोजन ठौर में छत्तीसगढ़ शासन विधायक मद ले प्रदाय 8 लाख रुपया के लागत ले नवनिर्माण सीसी रोड लोकार्पण ल घलो करिस हे, जहां कार्यक्रम आयोजन में पुसौर मंडल भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता सहित रायगढ़ जिला भाजपा अध्यक्ष उमेश अग्रवाल, पूर्व विधायक विजय अग्रवाल, जिला मंत्री रत्थू गुप्ता, गुरुपाल भल्ला सहित सैकड़ों कार्यकर्ता मन के उपस्थिति समारोह में बने रिहिस हे, जहां ठाकुरपाली बीच बस्ती में वित्त मंत्री ओपी चौधरी सीसी रोड निर्माण के लोकार्पण करिस हे, जहां सैकड़ों ग्रामीण महिला पुरुष सहित भारतीय जनता पार्टी के दिग्गज नेतागण के हुजूम हर घलो आयोजन में देखा गिस हे, जहां मंच ले ओपी चौधरी हर नवा विकास कार्य के घोषणा ल घलो करिस हे, तो हर साल नवनिर्माण काम देहे के गोठ ल समूचे जनहित में घलो बताइस हे, जहां लोकार्पण कार्यक्रम बेला में ग्राम सरपंच आशीष गुप्ता, विभागीय कर्मचारी, अधिकारी मन के घलो अहम भागीदारी हर घलो बने रहिस हे।